डीजे नारद मधेसी जिला धनसा। मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। राजा मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। वायरस फैललबा ये राजा वायरस फैललबा। ये सैया मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। ये सैया मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। डीजे नारद मधेसी जिला धनसा। कि चाइना कैले ऐसन गलती चिंता में पड़ल नेपाली भारतीय सैया पड़ल नेपाली भारतीय। कि चाइना कैले ऐसन गलती चिंता में पड़ल नेपाली भारतीय सैया पड़ल नेपाली भारतीय। कि बहारी सोच विचारी निकली हा जियल मुश्किल भइल बा। ये सैया मुहबा बंद करके रखी हा कोरोना वायरस फैललबा। डीजे नारद मधेसी जिला धनसा। कि मन में रखी है ऐसन शारदा जाने किसे आवे नदी ही बाधा। ये सैया आवे नदी ही बाधा। कि मन में रखी है ऐसन शारदा जाने किसे आवे नदी ही बाधा। ये सैया आवे नदी ही बाधा। विदेश में याद आवत हुई है सबके अपन घर बा। ये सैया मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। डीजे नारद मधेसी जिला धनसा। कलयुग में कालबाई कैसन जन जीवन पर पड़ल बा भारी। ये सैया जीवन पर पड़ल बा भारी। कलयुग में कालबाई कैसन जन जीवन पर पड़ल बा भारी। ये सैया सब पर पड़ल बा भारी। कृष्णा प्यार जितेंद्र देखी सोच में पड़ल बा। ये सैया मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। वायरस फैललबा ये सैया वायरस फैललबा। ये रजऊ मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। ये सैया मुहबा बंद करके रखी है कोरोना वायरस फैललबा। जिया हो नारद जिया छा गेल मिथिला मधेश में।